माजु धकाः। बुँइ माजु या। बुँइ माजु धइगु चिज झी मल्लकालीन जुजु प्रताप मल्लं चाहिँ नि तयातःगु गुथि खः, मखु ला। वय्कःपिनिगु चाहिँ नि मसान्तय् चाहिँ नि विधिवत नं पुजा जुइ, थन तल जुइ, मखु ला। अले व हे चिज यंकाः चाहिँ झीसं तुनिखेलय् चाहिँ खुला मञ्च नाप अन छगू चाहिँ देगः पीठ दु का। व पीठय् तयाः चाहिँ नि द्यः चाहिँ ल्वाकेगु धकाः धाइ। अले व हे लगे म्हिगः चाहिँ नि म्हिगः पुजा यायेगु जुल, गोप्य पुजा। म्हिगः चाहिँ नि 1 गते चाहिँ जात्रा यायेगु, थनं यंकाः चाहिँ नि अन द्यःयात जात्रा याना हयेगु। जस्तै चाहिँ नि छिकपिन्सं चाहिँ नि व झी ख्वपय् चाहिँ नि अथे याः थें, यःसिं थं थें, थन नं यःसिं थनेमाः का। तर आः चाहिँ नि परम्परा चाहिँ नि झीसं म्यान पावर मरुनि यःसिं थनेगु चाहिँ नि बन्द जुल। व हे चिजं थौं चाहिँ नि म्हिगः जात्रा यानाः थन तःगु जुल, थौं चाहिँ थन चाहिँ नि यंकी। गु स्थान चाहिँ नि थ्व तलेजु दुने धकाः तयातःगु खः। बुँइ माजु धइगु चिज छगू चिज अन्नपूर्णाया रूप का। बुँइ माजु द्यः धइगु। झीसं अन्नपूर्णा धकाः झीसं असनय् पुजा याइ नि। बुँइ माजु द्यः धइम्ह नं छम्ह चाहिँ नि अन्नया चाहिँ नि भण्डार का। अय्जूगुलिं झीसं चाहिँ ज्यवालि धकाः धइगु चाहिँ थ्व अथिंले सालय् सुख जुइमा धकाः मसान्तय् याइ, 1 गते चाहिँ जात्रा यानाः 2 गते चाहिँ नि वय्कःपिनि ज्यवालि सुरु जूगु चाहिँ नि मल्लकालीन ज्यवालि धइगु। झीगु चाहिँ ज्यवालि चाहिँ अक्षय तृतीयानिसें सुरु जुइ, मखु ला, झी नेवाःतय्सं। तर मल्लकालीन चाहिँ थ्व स्वन्हु जक मानय् याइ धकाः जूगु परम्परा चाहिँ आःतकं निरन्तरता दु धाःगु। अले अथे धाइ थ्व आः थन विशेष पुजा यानाः दुने यंकेमाः। थ्व पुजा, चिज पुजा म्हिगःया अथिंले चाहिँ जस्तै द्यःपिन्त धइगु चिज मनूत थें दुखाः थें, जस्तै चाहिँ भम्चित दुखाः धाः थें। थ्व वय्कलं छगू चिज मेगु रूपय् च्वना बिज्याःगु। म्हिगः चाहिँ नि ला थन परिस्थिति बस चाहिँ बिज्याःम्ह जुल। अले मखु ला। अब वय्कःयात हानं विधि रूपमा चाहिँ दुने थःगु आसनय् बिज्याकेत लसकुस याये धाः थें, लसकुस यायेमाः धइगु परम्परा। पुजा विधि। पुजा विधि धइगु तान्त्रिक विधि हे खः। मखु ला, पुजा यायेगु धइगु चाहिँ। वय्कःयात चाहिँ न्ह्यागु नं चिज छपिं पिने बिज्यानाः वयेबलय् चाहिँ नि म्वाःमदुगु चिज ज्वनाः दुने दुहां म्वालेमा। दुने धइगु चिज ला छगू अथोरिटी यानातःगु थाय् दुने, गोप्य थाय् दुने, मूल चोक धइगु चिज ला। न्ह्यागु नं द्यःपिं तयातःगु थाय् चाहिँ नि गोप्य थासय्, जस्तै झीसं नं कुमारी पिने जुइबलय् नं लसकुस यानाः पुजा यायेमाः, गौदान यायेमाः धकाः धाइ। व अज्याःगु विधि।